केला लियाई हो सस्ते बा नवरात्रि के निमन नस्ते बा सुबह सुबह केने चिल्लाता हेने बानी हेने अच्छा हे दे बड़ो चढ़ल नवरात्र के पावन महीना 9 दिन हम फलहारी रहेना 9 दिन हम फलहारी रहेना चढ़ल नवरात्र के पावन महीना 9 दिन हम फलहारी रहेना मिली न कम गन गन ले लो जी दी 10 में 2 दर्जन ले लो 10 में 2 दर्जन ले लो ए कैसे बा बड़का कि छोटा का बड़का 5 रुपया आ छोटका इहो 5 रुपया आ कैसन लागी बड़का कि छोटा का बड़का मीठा लगे आ छोटका इहो मीठे लगे कहाँ से लैला है बड़का कि छोटा का बड़का ये हाजीपुर से आ छोटका इहो हाजीपुर से आ कहाँ पाकल है बड़का कि छोटा का बड़का गाछी पर आ छोटका इहो गाछिए पर जब दोनों गाछी पर पाकल है तो का बड़का छोटका छोटका बड़का कैले बड़ो दे देले से हो जैसे हम कहनी रेट से लगा दो हम करा दी ताहर बहनी रेट से लगा दो हम करा दी ताहर बहनी भरही मोलाई करेलू बेकार में हमरा जैसन सौदा ना मिली बाजार में अब देखी के अपन पसंद ले लो 10 में 2 दर्जन ले लो 10 में 2 दर्जन ले लो ए ई फलहारी में ठीक रही नु बड़का कि छोटा का बड़का हाँ ठीक रही आ छोटका इहो ठीके रही गली ना नु बड़का कि छोटा का बड़का एकदम ना आ छोटका इहो ना गली आ कितना दिन तक चली बड़का कि छोटा का 3 दिन आ छोटका इहो 3 दिन तनी कम रेट से मिली बड़का कि छोटा का बड़का ना मिली आ छोटका इहो ना मिली जब दोनों ना देबो त का बड़का छोटका पहले बड़ो देबो तो सस्ता तो कौन मिली हो माई के भक्ति में सुकून मिली हो छोटका कि बड़का चौहदा सहरा से कमे भाव लगैनी भक्त लोग के सेवा करके सब धनु पैनी जैसे ले ला टुन पवन ले ला 10 में 2 दर्जन ले ला 10 में 2 दर्जन ले ला ए खांसी ना नु होई बड़का से कि छोटका से बड़का से ना आ छोटका से एकरो से ना होई जब दोनों से खांसी ना होई त का बड़का छोटका कइले बड़ो 10 में 2 दर्जन ले ला 10 में 2 दर्जन ले ला ना लेबू त जा।